शेर खान एक बात को लेके अड़ गया कि महाराज, हिंदुओं में तो कोई पतिव्रता औरत ही नहीं होती, तुम किसकी बातों में आ रहे हो? सज्जनों, दोनों की बात जंग छिड़ जाती है और बातें आपस में यहां तक पहुंच गई कि शेर खान, तुझे क्या पता कि हिंदुओं में पतिव्रता नहीं होती? कि महाराज, मुझे एक महीने का टाइम दे दो, मुझे एक महीने का टाइम दे दो और मैं तुम्हारे सामने सबूत ला करके रख दूंगा कि किरणमयी पतिव्रता है या नहीं। कि जाओ, तुम्हें एक महीने का टाइम दिया और कोई ऐसा सबूत पेश कर दो कि किरणमयी पतिव्रता नहीं है, तो जाओ, पृथ्वी सिंह को फांसी लगेगी। और अगर तुमने कोई सबूत ला करके नहीं दिया शेर खान, पृथ्वी सिंह के कहने से तुम्हें फांसी लगेगी। कि महाराज, मंजूर। सज्जनों, जान माल की बाजी लग जाती है दोनों की और पृथ्वी सिंह को दरबार में रोक लिया गया और शेर खान को एक महीने का टाइम दे दिया कि जाओ, तुम्हें एक महीने का टाइम देते हैं और कोई सबूत ये लाके हमें दे दो कि किरणमयी पतिव्रता नहीं। सज्जनों, चलता चलता वो शेर खान पहुंच जाता है एक शहर में, और शहर में पहुंचा तो जहां वेश्या रहा करती, एक दूती थे, शेर खान की बढ़िया बोलचाल थी और शेर खान का बढ़िया आना जाना था। शेर खान कहने लगा कि तेरा काम बना दे तो अब दूती बना दे। आइए, वो चल करके शेर खान पहुंचता है कहां कि उस दूती के पास, और उस दूती से सारी कहानी किस तरह से कहता है। आइए, इस रागणी में शेर खान का रोल मैं और दूती का रोल मैडम दिनेश साहब के बीच में। एक बार जोरदार तालियां हो जाए, एक बार जोरदार तालियां। वो शेर खां पठान अपनी जान पहचान की इस दूती के पास आता है और क्या कहता है। Hello, hello, hello. ए चंद्रा दूती, ओ दूती। हाँ, कह दे शेर खान। आज, आज और देख ले मेरी शक्ल। फिर? आज के बाद तुझे ये शेर खान नहीं मिलेगा जिंदा। कहाँ जावेगा तू? नहीं। कहाँ मरेगा? ये समझ मेरे कागज पूरे हो लिए। कागज पूरे हो लिए? हाँ। कैसे, कोई दिक्कत होगी? मैं आज बहुत भारी संकट में फंस गया दूती। रे, तुझ पे तो रोज ही संकट आते रहे, मैं कहाँ तै बचाती डोलूं तुझे? नहीं, आज इसे संकट में फंस गया। या तो बचा सके तो दूती तू बचा सके, और नहीं दुनिया में कोई नहीं बचा सके। मतलब बहुत भारी दिक्कत है तुझ पे तो। बहुत भारी दिक्कत। क्या कर दिया तूने, कोई कांड कर दिया? मैं अपना दुख बताऊं? बता। क्या तू मेरी सहायता करेगी? देख, ढंग की बात हुई, मेरी लायक हुई, मैं सहायता कर सकूं तेरी तो करूंगी, ना तो तू भाड़ में जा, जा। सच बताऊं दूती, दुनिया का कोई भी शख्स उस काम को नहीं कर सकता जिस मेरे काम को तू कर सकती है। सच्ची? सच्ची। मतलब आज तो मैं तेरे लिए पूरी तरह काम कर सकती हूँ। यूं समझ कि आज तो मेरे लिए तू देवी है। चल धोक मार ले तो फिर थोड़ी देर। कत्ती मार लूंगा दूती, देख। ओहो। हाँ। आज तो तेरी आंखों में भी लग रहा है कि तू बहुत मुसीबत में है। नहीं, कत्ती मरूंगा। मरेगा? बचाना हो तो बचा लो। मैं बचाऊं? हाँ। मेरे बस की ना, कहाँ तै बचाती डोलूं तुझे मैं? कांड करके आवे तू, बचाऊं मैं? नहीं, कोई कांड नहीं करके आया, लेकिन एक एहसान मेरे सर पे चढ़ा दे। साफ साफ खोल के बता शेर खान, क्या चाहवे मुझसे? सुन। सुना। एक छोटा सा काम है। कौन सा? और वो काम ये है के? कि जो छत्री राजपूत पृथ्वी सिंह है। हाँ। जानती है ना? जानती हूँ। और पृथ्वी सिंह के घर में जो किरणमयी है। बहुत अच्छे से जानती हूँ, वो तो बहुत पतिव्रता औरत है। पतिव्रता है ना? बिल्कुल। तुम्हें पता है? हाँ, पता है। उसके पास तुम्हें जाना पड़ेगा। मुझे? हाँ। किस लिए? उसकी कोई खास निशानी उसकी मुझे लाके देनी। हैं? कोई गुप्त निशानी तुझे मुझे बतानी है रे, कोई चीज निशान के रूप में लाके देनी। तुझे लाके देऊं? हाँ, इतना काम कर दे। मतलब शेर खान, तू तो मरे ही मरे, गैल मुझे भी मरवावेगा, मैं ना जा रही, जा। हाँ, देख ले। अरे तू मर जाएगी तो क्या होगा, मैं मर गया तो तन्ने बेरा कितनी रांड होंगी। यो दूता भी बैठा न्यू कह रहा, और जब मैं मर गई तो कितने रंडवे होंगे, पता है तुझे? हैं? जब मैं मर गई तो कितने रंडवे होंगे, तेरा क्या है, तू तो जा, तेरे तो 10-10 है घर में। यानी कि तेरे भी मेरे जैसे घणे ही हैं। अपनी अपनी बात है, पर तू यूं बता। हाँ, और सिर एहसान चढ़ा दे दूती। हाँ। और तू तो नाड़ हिलावे मतना। हाँ। तू या तो भांग पी का रहा है आज, या तेरे दिमाग में घुस लिया कोई भूत। दूती, तेरे पैर पकड़ लूं कसम। ना, मेरे पैर पड़ने की जरूरत ना है। हाँ, पकड़वा ले पैर। तो खामखा अपनी मौत बुला रहा है सिर पे। नहीं, कसम तै कती पैर पकड़वा ले। ले, पकड़। चाहे तू अपने ऊपर बैठा ले मन्ने। अच्छा। हाय, सिर एहसान चढ़ा दे दूती, तू तो नाड़ हिलावे मतना। सुन। सुना। अरे शेर खान घर हो बैठे अपनी मौत बुलावे मतना। सिर एहसान चढ़ा दे दूती, सिर एहसान चढ़ा दे दूती, नाड़ हिलावे मतना। शेर खान घर बैठे अपने मौत बुलावे मतना। शेर खान घर बैठे अपनी मौत बुलावे मतना। और दूती। हाँ। बड़ी उम्मीद लेकर के आया हूँ तेरे पास। रे तू जा यहाँ ते। और करके आशा आज मैं दूती, करके आशा आज मैं दूती, तेरे धोरे आया। अरे सोचे समझे बिना शेर खां तूने कदम उठाया। और जब जब भीड़ पड़ी मुझ पे, देख जब जब भीड़ पड़ी मुझ पे, तूने ही साथ निभाया। किरणमयी का, हो किरणमयी का नाम सुने ते दिल मेरा दहलाया। किरणमयी का नाम सुने ते दिल मेरा दहलाया। और भीड़ पड़ी में आडी आजा, भीड़ पड़ी में आडी आजा, बात बनावे मतना। अरे शेर खान घर बैठे अपनी मौत बुलावे मतना। शेर खान घर बैठे अपनी मौत बुलावे मतना। तो यूं बता शेर खान। हाँ। कि सबसे पहली बात कि तू ये गलत सोच के आया है कि मैं तेरी कोई इस मामले में सहायता करूंगी, क्योंकि तू जानता नहीं है कि तू किसका नाम लेके आज यहाँ पर आया है। तूने उस किरणमयी के लिए मुझसे सहायता मांगी है। अरे, तेरे लिए तो थोड़ा छोटा सा काम है। छोटा सा? हाँ। और जब मैं मर गई तो फिर कौन जिम्मेदार होएगा उसका? कौन? मेरे बालकां ने कौन पालेगा? और क्या, हमारे तो एक लिए ही हो। कत्ती ना मरे तू। यो देख। हाँ, हमारे तो एक लिए ही हो। परदेस तो कहाँ जाना है? यो मेरा बाप। मेरे पीछे चले जाओ। अच्छा। सारा घर का खर्चा मैं ठाऊं, कौन ठावेगा? यानी बाप बेटी ये सबरा कुणबा एक ही कमरे में रहा करे? हाँ, एक ही घर में रहा करे। अच्छा, एक जगह एक खानदान अच्छा आता रहा। ओ परदेसी। हाँ। हमारे घर बिगड़वा मत ना तू। आई ते समझ में? कहाँ बेकार है तू? पहले मर्दन से बात करे, बीरबानी से बात करे तू। बाबा, आजा। और तू सुन ले छोरी। बाबा, बैठ जा। सुन ले छोरी तू। तेरा नाम धर दिया दूता। का दिमाग खराब। तेरा नाम धर दिया दूती और मैं होगा दूता। सोच समझ के बात करिए, नहीं परदेसी लगवा देगा पांच पांच जूता। आजा, बैठ जा, बैठ जा। देखो, बाप बेटी लड़ने लगे। पागल हो लिया यो मेरा बाप। हाँ, दो आदमी। तू इधर बात कर। एक मर्द और एक लेडी की बात करें तो तीसरे आदमी को नहीं बोलना चाहिए। अरे तू परदेसी कहाँ था आया बीच में? पहले मुझे ये बात बता शेर खान, हाँ। कि तूने कौन सी लड़ाई मोल ली है उस पृथ्वी सिंह से? वो कुछ हद से ज्यादा आगे बढ़ के बोल गया। अच्छा। हाँ। और तू ना बोला होगा? नहीं, मैंने कुछ नहीं कहा। सुन ले शेर खान मेरी बात। सुनाओ। सुन ले। सुना जल्दी। बेमतलब तेरी बात खोल के, बेमतलब तेरी बात खोल के, अभी सुनाई कोन्या। हो रे पृथ्वी सिंह, हो रे पृथ्वी सिंह, बढ़ के बोल्या, रही गात समाई कोन्या। पृथ्वी सिंह घणा बढ़ के बोल्या, रही गात समाई कोन्या। अरे आंच कभी पतिव्रता के दामण पे आई कोन्या। अरे चोट पड़े, चोट पड़े ते पत्थर टूटे, झिले दवाई कोन्या। जब चोट पड़े ते पत्थर टूटे, झिले दवाई कोन्या। ओ पतिव्रता निर्दोष शेर खां, पतिव्रता निर्दोष शेर खां, तू दाग लगावे मत ना। शेर खान घर बैठे अपना काल बुलावे मत ना। शेर खान घर बैठे अपना काल बुलावे मत ना। और किरणमयी ते और किरणमयी ते छल करके, तू किरणमयी ते छल करके कोई खास निशानी ल्या दे। रजपूतों के घर भेजता, चौड़े में मरवा दे। रजपूतों के घर भेजता, चौड़े में मरवा दे। अरे जिंदगी भर भी ना भूलूं, मैं तो जिंदगी भर तक ना भूलूं, ये सर एहसान चढ़ा दे। अरे खतरनाक है शेर खान में ये ओछे इरादे। खतरनाक है शेर खान ये तेरे ओछे इरादे। यानी खतरनाक इरादे हैं। तेरे तो ओछी सोच होगी बिल्कुल। देख दूती, तुझे नहीं पता। क्या? अगर तू मेरा यो काम करेगी तो? तन्ने इतना धनमाल दूंगा, इतना धनमाल दूंगा कि तेरी कई कई पीढ़ी ऐश आराम भोगेंगी। हैं? हाँ। अच्छा। अरे तुझको माला माल बना दूं, तुझको माला माल बना दूं, तू घबरावे मत ना। अरे शेर खान घर बैठे अपना काल बुलावे मत ना। शेर खान घर बैठे अपना काल बुलावे मत ना। और तुझे पता है कि दिल्ली के बादशाह सलामत से मेरी कितनी जान पहचान है, मेरी क्या रिश्तेदारी है। यो बात तो है। मैं जो कहूंगा वो मेरी बात ने मानेंगे। तन्ने राज चाहिए, राज दिवा दूंगा। अच्छा। मोहर, अशरफी, हीरे, मोती, मणि, कणि, जो तन्ने चाहिए ना, वो दिवा दूंगा। और देखिए, ये इसे कपड़े भी नहीं पहरेगी फिर तू। तो? अरे कपड़े भी मणि कणि जरी के जड़े में पहरेगी। वो छोटे छोटे। ना, शेर खान, वैसे तेरी हर बात, मेरी कोई बात समझ में ना आई, लेकिन एक बात मेरी समझ में आई। क्या? कि तू मेरे लिए बहुत सारा धनमाल दिला देगा। तेरी सात सात पीढ़ी मौज करेंगी। और देख, 2-2 हजार के जो गुलाबी गुलाबी नोट है ना, मैं तो कहूँ काले पीले एक भी मत ले, सारे गुलाबी ले। हाँ, गुलाबी गुलाबी नोट और दिला दियो मुझे। गुलाबी ले सारे। अगर तू ये काम कर देगा तो समझ ले कि तेरा काम हो लिया। हो गया ना? हो गया। दूती, जल्दी कर। बस 2 मिनट दे मुझे। अच्छा। मैं अभी तेरे लिए निशानी लाई। हाँ, और बता। जल्दी मरेगी, जल्दी मरेगी, जल्दी मरेगी। महारानी जैसे हो गहने वस्त्र, महारानी जैसे गहने वस्त्र मेरी खातर लाइए। अरे मोती जवाहरात कपड़ों में बेशक ते जड़वाइए। हाय मोती जवाहरात कपड़ों में बेशक ते जड़वाइए। अरे काम बना दूं शेर खान तेरा, काम बना दूं शेर खान तेरा, तू मत ना घबराइए। अरे पल पल होरी, पल पल होरी वार मने, तू जल्दी चाली जाइए। पल पल होरी।